गोपाल कृष्ण भगवान की, सद्गुरु सेवालाल महाराज की, ज्वालामुखी जगदंबा देवी, ईश्वर सिंह भगवान की, गुरुदेव संत शिवचरण महाराज की, सब संतन की। राम राम रे सीताराम। हरी रो नाम प्यारो छ, प्यारो छ। लेलो, लेलो राजा रे नाम। बापू रो नाम। हे राम राम रे सीताराम। हरी रो नाम। लेलो, लेलो राजा रे नाम। राम पीगो राजा लक्ष्मण पीगो, लक्ष्मण पीगो, लक्ष्मण पीगो। यारी सीता पीगी रावण नाम, हरी रो नाम। लेलो, लेलो राम पूरो नाम, हरी रो नाम। प्रहलाद पीगो राजा, प्रहलाद पीगो, प्रहलाद पीगो भिया, प्रहलाद पीगो। मीराबाई पीगी राजा रो नाम, हरी रो नाम। लेलो, लेलो राजा रो नाम। नाम पीगो राजा सुदामा पीगो, सुदामा पीगो भिया, सुदामा पीगो। जनाबाई लीधी राजा रो नाम, हरी रो नाम। लेलो, लेलो राजा रो नाम। जेठा पीगो राजा सुखा भी पीगो, सुखा भी पीगो भिया, सुखा भी पीगो। यारी सामगा पीगी रे तारो नाम, हरी रो नाम। लेलो, लेलो राजा पूरो नाम। लेलो, लेलो प्रभु रो नाम, देवेरो नाम मीठो। मीठो। आज नाम पीदे, हाँ। प्याला पियो हरि नाम का, क्या करे लाल। हाँ। भजन करो भगवान का तो दूर दूर भागे काल। हाँ, बोल। कारण मेरे भाई, काळेन दबाय तो संत महात्मा के, हाँ। 13 कोटि विघ्न कट जाए, भजन कर एक घड़ी। हाँ, हाँ। एक घड़ी ती मेरे भाई तमार हमार जीवन उद्धार वच। सर्व बापू सेवालाल बापूजी प्रार्थना करन, हाँ। याडी जगदंबान प्रार्थना करन, गुरुदेव संत शिवचरण बापून वंदन करन, चालू कार्यक्रम सुरुवात करा, सुरुवात। आजेरो मेरे भाई विषय असो छ, तारो तारे कन, तारो तारे कन। हाँ। दुसरं वडी कती छेनी। छेनी। आपणची तारी, आपणची मारी, हाँ। आपणची उद्धारी आपण्या। हाँ। कारण ये भजनेर आज मेरे भाइयो समय असो छ, हाँ। कि म भजन बोलेवाळो हरिभक्त परायण श्रीचंद महाराज, ईश्वरनगर, तालुका उमरी, जिल्हा नांदेड, आणि मार कोरस दिगंबर जाधव, दुसरो बालू राठोड, अशेच प्रकारचे हमारे ये कार्यक्रमेर माई लांबेती आये हमार मंगू महाराज, लिंगापूर, आंध्र प्रदेश, वसेती पारा आमेलो छ। वसेच प्रकारचे हमार मार समधी हरिभक्त परायण तेज वळकोटो शेषराव महाराज उभी आहे, कॅसेट माई हजर छ। वसेच प्रकारचे हमार ढोलकी वजाळो, हमार तेर माई मेर बैरो कला करेवाळो श्रावण सुतार, सुतार वडगाव, उभी आहे, भजनेर माई साथ देरो छ। हमार ये जागेर ऊपर भाई बाबू राठोड, दरे सरसम, उभी जागेप छ। हमारो महाराजेरो कोरस गुलाब जाधव, वसेच प्रकारती हमार आकाश विकास जाधव, वसेच प्रकारती हमार दिलीप चव्हाण आणि ये सेव ताणी ये जागेर उपर मेरे भाइयो साथ देरेच आणि कार्यक्रम उंडा अतरा बोलतानी मार मोबाईल नंबर 9421849474। असे प्रकारती ई 9421849474। आणि इंग्लिशेर माई म्हणतो काही जमिनी पण जमान देखू तू, 94218494 आणि 74। असे प्रकारेती ई मार नंबर छ। तमे चावते तो नंबर कनाई कार्यक्रमेम बला सको छो। अतरा बोलन कार्यक्रमेम सुरुवात करू छू। सद्गुरुनाथ महाराज की जय। ओम नमो गणेश। ओम नमो गणेश। निर्गुण प्रभु तू निरंकार। अन रंग रूप प्रभु तोन छेनी रे आकार। माथ लागे अहंकारेरो। ओम नमो गणेश। निर्गुण प्रभु तू निरंकार। अन रंग रूप प्रभु तोन छेनी रे आकार। माथ लागे अहंकारेरो वाला। ओम नमो गणेश। ओम नमो गणेश तुरा, शेर गाडी बेस सलारोची धुरा। करतानी मेरे भाइयो, केतु केतु हमार शूटिंग करेवाळो अविनाश राठोड, ई भी आचे प्रकारती हमेन शूटिंगेर माई सहकार्य करच आणि हमार रिकॉर्डिंग दिनेश जाधव हुडीकर, ये हमार प्रेमी आज स्टुडियोर माई ई काई कोण कॅसेटेन मेरे भाइयो रिकॉर्डिंग वेरीच आणि आचे प्रकारेती वसेच प्रकारेती भजन केरोच। तू प्रभु कसो छी? ज्ञानेश्वर माऊली एके जागे को, ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या, जय जय समस्त वेद्या आत्मा रूपा। तेर आत्मा रूपेर माई बेसतानी, देवा तुझी गणेशू, सकल मती प्रकाशू, मने निवृत्ती दासू अवधारी जोजी। तेर गाडी माई बेसतानी पवित्र परमात्मा ई 3.5 हातेर रथ तू चलारो छी, करतानी तोन वंदन कराचा, वंदन। तारे नामेसी संकट आहे विघ्न प्रभु बांधुई तो हात रे। तार नामे दिवा जाऊं तू थाळी नगारा। ओम नमो गणेश। कोई करे सगन सगर मालक, अन कोई करे पार्वतारो बालक रे। कुणसे नामेती तोन हाक मारा रे। ओम नमो गणेश। कोई करे सगन सगर मालक, अन कोई करे पार्वतारो बालक रे। कुणसे नामेती तोन हाक। ओम नमो गणेश। कोई केरे तोन जगेर मालक, कोई केरे तोन पार्वतारो बालक। कारण साधू संत अनेक अनेक प्रकारे वर्णन किदे। एके जागे तुकडोजी महाराज कच, ओम नमो जी विश्वचारिका, जगत वंदे ब्रह्मांड नायका, एक जातुनी अनेक भाससी, विश्वरूपी नाथा। सारी विश्वेन मेरे भाइयो नटेवाळो पवित्र परमात्मा तू छी। ते 3.5 हातेर गाडी माई बेसन, तेर गाडी चलारो, गाडी। तारे नामेमा आनंद भरो। अन साधू संतेन प्रभु नाथे चित्त रे। श्री राम हाक मारू राखो। संतेन तू लागेची प्यारो। तार नामेती मेरे भाइयो, साधु संत ऋषी मुनी आबे लगू नाम गारेच। तू प्रभु आदि अनादि छी। तू या जगेर ऊपर तू अविनाशी छी। हम से जायवाळ छा। कईक लोक मेरे भाइयो साधु संत ऋषि मुनि चले गए। मेरे भाइयो, आया है सो राजा, आया है सो जाएगा राजा और रंक फकीर। कितना सिंहासन चढ़े बैठे, कितना पहिरे जंजीर। ये जगेर माई आज को मनक्या जायवाळ छ। ई मनक्या को नाशिवंत छ। पण भगवानेर नाम शेवटी शिलक। अरे आपण आंग लार कतराक लोक भजन बोलगे को, कतराक ओर नामेर वर्णन किदे को, से संप जावाळो छ, पण भगवानेर नाम शिलक रेवाळो छ, शिलक रे। धन जायवाळो, घर जायवाळो, आपण से मेरे भाई आवो ढो जायवाळो छ, पण भगवानेर नाम शिलक छ करन, ओ भगवानेन प्रार्थना करा, प्रार्थना। आसो जन्म तमने हमेन मळगो, पुन्हा मळेनी रे, पुन्हा कना मळिये? आजेर समय, आज कतरा आनंद छ देखो। श्रावण भाऊ ओरती कांगो ढोलकी बजारोच, दिगंबर नगारा बजारोच, तू टाळ बजारोची, एवढी कांगो हमार चारी वरती बेठे छे देखो साधु संत ऋषि मुनि। पण ई आनंद छ, यसो आनंद बगल मळेनी, बगल। करन भजन कच। समय आतो आयो। समय आतो आयो छ। शिकेवाळो चावछ, जना मनक्या बण जावछ। तेन मनक्या केतू आवछ काई? तेन मनक्या केतू आयेनी, संत महात्मा के। एके जागेर तो से मनक्यार माई मेरे भाई तुकडोजी महाराज मनक्या धुंडतो को। मज माणूस द्या, मज माणूस द्या। भीक मागता प्रभू दिसला। अरे मनक्यार माई देव छ। येर माई बी देव छ। वोर माई बी देव छ। पण देवेर न्या जना वागा छा, जना देव केतू आवछ। ई तो म्हणजे मनक्यारे ताणी, कईक लोक मेरे भाई, ओन काई मनक्या कच काई कच। ओन काई मनक्या कच काई कच। पण मनक्यारे ताणी ओन मनक्या केनी, पशु का, पण पशु का तो पुजडी छेनी, पुजडी। वो सारू मेरे भाई जीवन अनमोल संधी मळीच रे, पुन्हा मळेनी, पुन्हा। खरं भजन कसं? तारे तन तारो से। आदि खोला पाटो। तारे कन तारो से जपन बेटो। अवगुण भरमेर खोल पटो। जना पर से दिसा जावच, तारकन उलटो देखलक लागो। हा? तुझं आहे तुजपाशी, जागा चुकलासी। आपणो जागा चुकी गो, आपणी सद्गुरु माऊली वतावच। जना गुरुर शरणेम जान दे जाया। संतेर मेरे भाई गुरुर उपदेश ले लिया आणि गुरुर विचार जर आपण आजमाया, तो आपणो आपणेन दिखावच, आपणो आपणेन। कारण मेरे भाई ओतरा दिनो तो हम काई कोण, वो वात छोड़ दिने, वो वात छोड़ दिने। पण मेरे भाई समाजेर माई हमारो मोटो कूपण होवो। हमेन लोक मोटो कू क। हम एक जगह माई मोटो कू बणा। ये आपणो मोटोपणे देख रहे, आपण काम छेनी, काम। संत महात्मा तो के, काम कमी हेत घणो, मैकु लिकान जाए, समुद्र में पाणी घणो, सागर में क्या समाए। हा। समुद्रेम पाणी अपार छ। अरे जगेर माई खूप काही छ, पण तो लेर सारू मात्रम ताकन बी वरती आज चावछ, आज। कारण मेरे भाइयों, चरित्र शुद्ध तारो रेतो। समाजेर सारू तारी सारी सोबत। जना लोक नाम गावता। चरित्र शुद्ध तार रेदाचो। अरे समाजेर सारू काहीतरी सोचो, सोचो। ऑटोमॅटिक लोक नाम गावच। गावच। शेषराव महाराजेर नाम लो कतो कोई लेनी। लेनी। श्रावण भाऊर नाम लो कतो कोई लेनी। पण नाम लेर सारू मात्रम गुण चावच। अरे धनवान बणेपेक्षा गुणवान बणो। बणो। धनवान तो बणो, पण धनेर लार काहीतरी गुण रकाडो। रकाडो। शरीराती मेरे भाइयो हाव भाव अक्षीण करण्यापेक्षा आपण शरीराती मेरे भाइयो काहीतरी समाजेन माई उतारण दिकाळा गुण। हा। ई तो आपण खूप काही धनवान छ, पण गुण छेनी, काही कामेरो छे, काही कामेरो छेनी। तर काही संत महात्मा केरे मेरे भाइयो, हे दी दनेर जीवन छ, आणि दी दनेर जीवनेर माई आपणेन खूप आंगण जायेर छ रे, खूप आंगण जायेर छ। सेती नानक्याती मोठेती, प्रेमेती मिठो बोलतानी, दी दनेर जीवन बितावा, जीवन। साधू संतेरी शरण। आसो जन्म पुन्हा छेनी येथ। श्री राम गुण गावता। साधू संतेरी शरण हाक। सेवकेर जन्म छेनी येथ। श्री राम गुण गावता। साधू संतेरी हाक। अरे आसो जन्म छेनी तोन अनेक। ते जन्म मळ जाय, पण मनक्यारो जन्म ईच, शेवटेर पाळी छ। मानव जन्म आहे शेवटच्या पाळी, चुकल्या वर्म फेरा पडे। हा। ते जन्मेर माई जर चुकवी वर्म, तो आपणेन कुणसे कुणसे योनी माई फेरा पडस को, येर कोई केतू आयेनी, केतू आयेनी। कारण याज देही याज डोळा, पावे मुक्तीचा सोहळा। हा। आता तमेन हमेन सुंदर जन्म मळो, हात दिनो, कान दिनो, नाक दिनो, डोळा दिनो, हा। भगवानेर देनो तो आपणेन वर्णन कोई वातेर मेरे भाइयो कमी कोनी दिनो। कोनी। पण कळतानी जर भूलगे, तो ई जीवन निष्फळ जावच, निष्फळ जावच। कारण दी दनेरो जीवन करन भजन कच। दी दन जगमा रेणो खरा, भिया रेणो खरा। दी दन जगमा रेणो कसे प्रकारती रेणू? हा। कसे प्रकारती रेणू? की आपण पामणे सरको जीवन छ, आपण पुसदेम आये छा, आतेती होटो जायवाळ छा। हा। घरेर लोक आपण वाट देखरे छ। देखरे। घरेर लोक केणू, भा, श्रावण भाऊ कांगवास कॅसेट काढेन गो छ। ओर बाई मनक्या केणू, घर मार पावणो पुसदेन गो छ। होटो सुखरूप कना आव, हा। होटो आतानी ओर मुंडो मन कना दिका जाव, हन वाट देखणू। देखणू। थोड़सेक दाडो आतम गो कतो, हा। दाडो आतम गो कतो, कना आव के धुरणू। वोन कच बाई, हा। वोन कच भिया, हा। नी तो काई काई भिया असे छ, हा। पुसदेती होटो जाव ना तो सारी रोड एक करतो जाव छ। जाव। विना ओर घरेर बाई मनक्या बी, हा। कच ई पुसदे मात कांडी रात भरो रे जाव। हा। घर लोग न आव। न आव। वो पामणो काई कामे छेनी रे। छेनी। कारण संत के, कच्ची मटीरो बनायो बंगला, काई दन सुखे माई, काई दन वेला। एक दन मेरे भाइयो, उष्णावदार होटो देणू छ, होटो। देणू छ। वो जाती नव्हे तो मेरे भाइयो, संत केरे छ। केरी केरी बंगला बनायो सुंदर। देव गामे मा ओर बनागे मंदिर रे। बापू, लोक पूजा करे, बापी पूजा करे। केरी केरी बंगला बनायो सुंदर। हरियाणा के सजा में बाबोरा बना दे मंदिर रे। लोक पूजा करे, बाकी पूजा करे। केरी केरी बंगला बनायो सुंदर। देखो सेवा भायार बंगला। मेरे भाइयो, सेवा भायारो बंगला बणगो, जत तांडो छ, जत गाम, वो जागेर ऊपर मंदिर। मंदिर न तो मेरे भाई बी झंडी छ। बी झंडा, एक भगवा आणि एक धोळो। आणि लोक उठ प्रभाती ओर पूजा करच। मंदिरेर माई मंदिर बणगे। लोक उठ प्रभाती पूजा करच। लाखेती लोक दर्शन लच। आणि ओर नामेर थोडसे कोई जर आ शब्द बोल दिने, तो कई एक लोक ओर सारू मर जावच रे। आवडा नाम करतानी चलेगो। आसो बंगला मेरे भाई लार मेलगो। मरना तो सभी को है, लेकिन मरने का, संत के, मरना तो सभी को, लेकिन मरने का सीखो, कभी ना मरना पड़ेगा। असे लोक मरगे आणि मरतानी लार उरगे। हम कई लोक जन्मेन आये, घणे लोक मरगे, पण ओर माईती थोडाच उरे, थोडाच। पण वो लोकूर मेरे भाई जाग जाग काई कोण जयंती वच, जाग जाग ओर मिरवणूक निकळच, जाग जाग वो लोकूर मेरे भाइयो जलसा वेरोच। आणि लोक प्रभाती उठून ओर काई कोण आरती पूजा करायचं, आरती पूजा। आणि एक एक बंगला असायचं, केरी केरी बंगला। आणि चांदी सोने टीका भरा जागे जागे लगे रे। बापू न्यारा भरा केरी केरी बंगला वसाड पडगे। पडगे। रावणे सरीकेर लंका, बड्डी बड्डी सोनेर लंका र। हाव। सोनेर लंका मेरे भाइयो, बर्बाद वेगी। वेगी। वोतराती नव्हे तो दुर्योधने सरीकेर अभिमानी लोकूर, हा, वसाड पडगो। पडगो। आसे कैक लोक छ, हा, करतानी ये भजने बदल हमार लिंगू महाराज, मंगू महाराज, लिंगापूर, ये हमार प्रेमी समती 21 रुपया भेट आवच, भेटी बदल धन्यवाद। सेवा भाया जगदंबाडीर आशीर्वाद। करण तेलंगणा। करतानी मेरे भाइयो, संत महात्मा केरे छ, असे लोकूर लागो वसाड पडगे, अभिमानेर माई प्रेम जाणे कोनी, मिठो बोले कोनी। करतानी आज उंदेर नामेर माई मेरे भाई को नाम वेगो, को नाम। करण हमारे भजने बदल हरिभक्त परायण शेषराव महाराज, दरे सरसमकर, ओर समती सुद्धा 51 रुपया भेट आवच, भेटी बदल धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। चल मेरे भाइयो, कर तारो मारो बंगला। श्रीमंत तारो मारो बंगला, दी दनेरो जीवन सुदो वगाला। आणि प्रेम दो, प्रेम लो, प्रेमेर माई देव छ। तमार मेरे भाइयो, अभिमानेर माई, घमंडीर माई, कईक लोक मेरे भाई वेन चले गे, ओर कोई गणती आयेनी, पण प्रेमेती जो वागे, ऊ गरीब रे तो भलाई, पण प्रेमेती जो वागे, ओर आज जगेमा अंबर छ, जगेमा। कारण भजन कच, करोडो उपाय करो लाख, करे मारो सदा, मी तो दिवाबाई। करोडो उपाय करो लाख, करे मारो सदा, मी तो दिवाबाई। करोडो उपाय करो लाख, प्रेम रस चाख, नी तो जीवन वाईट। तम करोडो काई भी करो, अरे खूब मोटे बन जाओ, खूब मेरे भाई जगह नामदारी बन जाओ, पण तमाकन प्रेम जर न वेणु, तो ई जीवन वाईट। बड़े बड़े लोग आये, पण प्रेम कोनी टिकाये। करतानी आज मेरे भाई वो उंदेरो नाम तातेर माई छेई, उंदेरो नाम ए जगेम छेई, नामेती लागे, नामेती। कारण मेरे भाइयो, नाम चाहे, नाम जर सिलक रकाड गेणु, तो साधु संत ऋषि मुनि नाम रकाड गे, वो प्रेम जाणे करतानी, प्रेम जाणे। ओतराती नव्हे तो मेरे भाइयो, करोडो उपाय करो लाख। करोडो उपाय करो लाख। कोनी आवगे, पण प्रेम चीज जाणे कोनी। प्रेम जाणो सेवा भाया, करतानी मेरे भाइयो, मोरेन बचायो, मोरेन। अरे परजीवेर ऊपर दया कीधो, ज्ञानेश्वर महाराज आयो, करतानी मेरे भाई समाजेन लोपले ज्ञान जगी, ही तो नेनेती कोनी, ज्ञान उधळ करन दिनाको। अरे तुकाराम महाराज आयो, ये समाजेर सेवा कीदे। ईश्वरसिंग बापू आयो, समाजेर सेवा कीदे। संत सेवा भाया, मेरे भाइयो, ये समाजेर सारू कुंवारो रेगो कुंवारो। आब रामराव बापू जी तो कुंवारो छ। असे महान संत दये जाव आत्मा राहो, पांडुरंग दृढी भावो। प्राणे जीवन त्याग लिदे, पण समाजेर हिते सारू मेरे भाइयो, समाजे सारू स्वतः कुंवारे रेगे कुंवारे। करतानी प्रेम चीज जाणे, कारण ये भजने हमार बाबू भिया, रेवाळो दरे सत्सम, ओर सामती 51 रुपया भेट आवच, भेटीबद्दल धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। कारण मेरे भाई, ओत रात्री वे तो प्रेम कुण जाणो? प्रेम जाणी रे भाडा दिया रे भाई। तेरा पिले पाणी मरण कोनी आई। साधु संतेरी सरावो हाथ। मीराबाई प्रेम जाणी। करतानी मेरे भाइयो, ई के लागो सारी संसार नश्वर। ई संसार नाशिवंत। ये संसारे माई कतराई दन रिदे, तो एक दन ई नाशिवंत वेवाळोच। करतानी मेरे भाइयो, ई नाशिवंतेर माईती आपणे जीवने शाश्वत करे सारू के लागो, आपणे सद्गुरु नेम जाणू लागत। कारण मेरे भाइयो, तुकाराम माऊली एके जागे कच, हा, ई संसार के लागो सासरो छ आणि परमार्थ कजगो मायरो छ। पण आप सासरे माईती के लागो मायरेन जाय सारू घणो कठीण छ। घणो कठीण छ। सासरवासी छोरी एखादी मायरेन जाणू को तो मालकेन पूछणू। पूछणू। मेरे भाइयो, ससरेन पूछणू, सासून पूछणू, तेन पूछे साई ओन काई कोण छुटी वेनी। जू ई के लागो जीवन सासरो छ आणि परमार्थ साम जाय सारू। कन्या सासुर अशी जाए, मागे परतुनिया पाए। उनको तुकाराम माऊली कच। सासरे माईती के लागो, आपणी मायर, सासरे माईती मायरेन जाय सारू घणो तकलीफ होते, तकलीफ। कने भजने माईती कच। छोरी सासरेन जावत। छोरी सासरेन जावत रे। छोरी सासरेन जावत। छोरी सासरेन जावत। छोरी सासरेन जावत, मायरो हरदावत। कारण दिलीप चव्हाण, दिलीप बालाजी चव्हाण, दरे सरसमकर, हमार ऑटो ड्रायव्हर, ओर सामती 51 रुपया भेट आवच, भेटीबद्दल धन्यवाद, सेवा भाई तुम्हारे आशीर्वाद। कारण मेरे भाइयो, छोरी सासरेन जावच, मायरो हरदावच। अरे छोरी, तुकाराम माऊली कच की छोरी सासरेती मायरेन जावच। आणि हमार गोरमाटी भाषाम जर दिटे, वो तो गीतार माई को, पण गोरमाटी बाई मनक्यार गीदेम सुद्धा छ। बाई मनक्यार गीदेम सुद्धा छ। काई? एके जागेर छोरी कच सासरेन जना जावच, जना मेरे भाइयो, बापेर गळो पकडतानी रोवच। आणि वो कच, सिकद बापू सिकद रे, तारे सिकेन बांधू रे, छेडा छेवटियारी गाठ। उ छोरी कच सिकद बापू सिकद रे, तारे सिकेन बांधू मारे छेडा छेवटियारी गाठ। रांगो नव जू नव जायूं, सुई तप जू तप जायूं, पण बा तारलू ओळंबो आयज कोनी। करतानी छोरी कच, ओतराई तो ढावले माई सुद्धा के ढावलो कच। ढावलो काई कच? वो छोरी ढावले माईती कच, हातेर माई हातकडी घाल दिनी, पगेर माई पगबेडी घाल दिनी। आणि हमेन दुसरे हवाली करनाके होतरा जो काई कच? आंधी आओ रे दुसारे रे हाते मा हात बेले बाजू बेले बापू। दुसरे हातेर माई हात घाल दिने। आणि बाजूती देखरे छो। आणि येन कनाई बी तमेन कॅसेट सांभळतानी ले जाते, वाया माय आपले जाते जाओ। डावलो मावलो करच। आंगडी जन्म छोरी होतो काई सको। डावलो मावलो करच आणि सुंदर डावलो करच। वतरा दिने छोरी हमार कच, हमार गोरमाटी गीतेम ज्ञान छ, काई कच? याडी देखे, बापू देखे, लाग रतियारो जीवड़ा लाजू मरे बापू। हमार गोरमाटी छोरी कच, लाख रुपयारो जीवड़ा लाजू मर। येन कच मेरे भाई, पेनार संस्कृती, पेनार भाषा आणि ये छोरी लाजू मर। दुसरे हातेर माई हात जना लाजू मर। काका देख क, काकी देख क, एवढी काई कोण नायक देखरो, नायकान देखरी, वो छोरी इज्जतेती मेरे भाइयो, पडदेर आरकी। पण आबे छोरी कच काई सरावण भ्या? आबे छोरी तो परतीच मिस कॉल करती छ। मिस कॉल काई कररी? काई बापेर लाज छे, याडी बी लाज छे, शरम छे। अब वो आते आज केणु ना, पण मेरे भाई पेनार लोक बाई मिक्यार संस्कृती देखो तम। वतराती होती काई की? काका देखे, काकी देखे, लाख रतियारो जीवड़ा लाजू मरे बापू। ते से लोक देखरे तो मारो ई जीवन लाख रुपयारो छो, छोरी कीमत कळी, लाख रुपयारो जीवन छोरीन कळी। पण आबेर मेरे भाइयो, काई काई मिनक्यान कळरीच काई। कळरी कोनी, एक जीवनेन लाख रुपया जीवनेन कती नालीम पटक मेले। काईक लोक रोडे पडे वरे रे। आणि काईक कुंवारी छोरी वो केणु ना, से बेटी आपणी सारखी रच। पण मेरे भाइयो, बापेर कोनी शान रखाडरी। तो केर मेरे भाइयो, नायकेर कोनी शान रखाडरी। ई जीवन वतराती तो छोरी गीदे माईती उजी ढावले माईती कच। जोडी जैसी आपणी जोडी जावणो। देखो छोरी गीदे माईती कच। घुघरार जोडी वसी आपण जोडी। जसो घुघरारो एकदा घोळको रच, वसो आपण जोडी। उजी आंगे जान कच। पाणी आने जावा तो हातेरो बेना करा देने जावा जावाडो। देखो, हातेर सेन करते खमती से छोरी गोळा वे जाव। सन सन छोरी गोळा वे जाव। आणि एके जागेर ऊपर मेरे भाई वो उदर मने मावतो काई को धोयेन चली जाव। कोई? जावलो लकड़ेले जावा तो केरेरी पूजे बा यारा गए ना तो बेगार। वो खेरेर खुटी मा गरतणी आडगी, म्हणजे झुरलो वेन जाव छोरी। आबेर छोरी हानू झुरलेम जारी कोनी। कोनी। आबेर छोरी एकली एकली जारी छे, एकली एकली। जारी। करतानी मेरे भाइयो, झुरलेर माई रा, झुरलेर माई रेतानी समाजेर मेरे भाइयो, समाजेर माई काई को संस्कृती आपण पार रखाडा। करतानी ओतराती तुकाराम माऊली कच, छोरी सासर न जावा। छोरी सासर न जावा। मारे दिनी छोरी सासरे न जावा। माहेरे रोवन सुतहर जावा। काई गळो गडरो करे। छ मारो जीव, कना भेट देची सद्गुरुदेव, मूर्ती नेणुमा फरच। ध्यान मूलम गुरुर्मूर्ती, पूजा मूलम गुरुर्पदम, मंत्र मूलम गुरुर्वाक्य, मोक्ष मूलम गुरुर्। ए सद्गुरु माऊली, तार मूर्ती नेणेम फरच करतानी, तुकाराम माऊली कच वत्राज ने बेतो। बाळे कानेती याडी चले जावा दूर। काळेरो मन भिया बसा हुरा हुरा। याडी करा दिदी जावा करे। थोडी सातारा सोबत। बाळे कनेती याडी चले जाव दूर। वो तो बाळेरो मन वेजाव हुरे हुरे, याडी कनाची दिसाव। तुकाराम माऊली के, चुकलिया माय, बाळ हुरुहुरु पाय, तैसे झाले हा जीवना वेगळू मासुळी, तैसा तुका तळमळी। कारण मेरे भाईयो, भक्त आणि देव, भक्त आणि शिष्या, इंदेर माई जर अंतर वेगो, तो जसो याडीरो बाळेरो अंतर वेजाव जना तळमळ करच, जो भक्त आणि गुरुर, मेरे भाईयो, जिव्हाळा एक चाय, थोरसेक जर गुरु नजीक आयो, गुरु थोरसेक माहिती भुलागो। अरे ध्यान मूलम गुरुमूर्ती, जना सदोदित उठतू बेसतू, उठतू बेसतू, खातू पीतू, गुरुर मूर्ती ध्यानेम चाय, ध्यानेमा। गुरुर मंत्र जपतू जपतू, ई जीवन बिताणू चाय, बिताणू। कारण मेरे भाईयो, संत तुका भंगे नाही करे। साधू संतेरो भरा नाथ अवतारो। कवी श्रीराम गुण गावत रे मायरो। थोडी सातारा गावत। संत तुकाराम भंगे नाही करे। गुरु शिष्यारो उत्तम अवतारो। श्रीराम गुण रे गावत रे मायरो। थोडी सातारा गावत। असे प्रकारची साधू संत मेरे भाईयो, आपणेन हार काही वाटेर माहिती पटान दच करतानी, अब कॅसेटेर मर्यादा कमी छ, कॅसेटेर मर्यादा अनुसार म कार्यक्रमेन, ये जागेर ऊपर मेरे भाई एक भजन बोलतानी कार्यक्रम पूर्ण करू छु। संत महात्मा के, आसो करता तो आसो चाले सारा। आसो करता तो आसो चाले। आचो करता हो तो केरी आचो कर। पण मेरे भाई, आचो जर न करता हो तो गचप तरी बेस। एकांतरी मनक्या कोई मेरे भाई आडगो छ, ओर काम निभाव तो निभा, दुसरो निभारो वेणु तो वोंतरी होटो मत हात पकड़े खेचेस। कारण भजन केरो तो तरसेन पाणी परा, भुकेन बाटी खरा, हीच धर्मेरो कारा, मरतानी लार उरा, लार उरेर वेणु, भक्ती नच करती वेणु, तो निदान ई संसारेम भक्ती खरूच। तरसेन पाणी परा ना केरो, भुकेन बाटी खरा ना केरो, आडगो जेर काम निभा ना केरो, तार भक्ती वेगी, भक्ती वेगी। आणि मेरे भाई, काई काई लोक असे छ। हा? आंतरिक, आंतरिक मुखे प्यारो। आणि दुसरेन ज्ञान कसं करणार अंधारो। आणु गाबडा मत मारे। आंतरिक कपटी मुखेती प्यारो, दुसरेन ज्ञान कस कनरे अंधारो, हानु गपलेती डाव मत मारेस। कारण मेरे भाई, भजन ओतराती नव्हतो, चालतू धासतू धावेर माई म एक भजन ई पूर्ण करू छू। कारण की भजन केलो तर ओतराती नव्हतो। अभिमानेर भाटा काढो या गुरेर वाटो। अन भाई भाई मत लढो, सते सारू अंग बरो। खरो खरो करतानी खरो मत रे। आसो करता आसो आसो। अभिमानेरो भाटा काढो या गुरेर वार करो। भाई भाई मत लढो, सते सारू अंग बरो। खोटो करतानी खरो मत रे। आसो करता आसो आसो करे। संकटे स्थापन झालो, सकले माला दिलो। अंकितेला वडाले जो सुखियाला साथ दिलो। वीज सोडतानी अमृताचे। आसो करता आसो आसो करे। संकटे स्थापन झालो, कीर्तेना वडाली दो। दुखियाना साथ दिलो, अभिमान बाजू करतो। अमृत सोडा विष बताते। आसो करता आसो आसो करे। श्री राम केरो भाई तारे काना सेज काई। श्री राम केरो भाई बात रे दो ध्याने माई। ए तारे काना सेज काई भूल पाड़ी माया माई। ओ संतेरो नाम नीता राते। आसो करता आसो आसो करे। तारे नामे दिना तो विघ्न कर। चंद्रभागा रे। तारे नामे समता। गोरी बासरी रो दूधा गारा गिरे बासरी। चंद्रभागा रे तीरे बाबा। सेवालाल जय।